सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुझे ज़बान ते हरदम ज़िक्र अली अली इनका वधिक मोले इनका वधिक मोले सादत नहीं बलिया। मुझे ज़बान ते हरदम जिया हारून लाई मूसा मूले अली ने जिया हारून लाई मूसा मूले अली ने फरमान मुस्तफा नगाले अटलिया। मुझे ज़बान ते हरदम काबे में थी विलादत मस्जिद में थी शहादत। काबे में थी विलादत मस्जिद में थी शहादत। इनमा यो साबित इनमा यो साबित मुझो अली वलिया। मुझे ज़बान ते हरदम बाते नबी सबिन में अफजल जज़ात है। बाते नबी सबिन में अफजल जज़ात है। इनमा यो साबित इनमा यो साबित मुझो अली वलिया। मुझे ज़बान ते हरदम जय जोड़ सने इबादत जय जो हलने इबादत जय जोड़ सने इबादत जय जो हलने इबादत। मुर्तज़ा ना जय जो मुर्तज़ा ना जय जो दामन मुतंजलिया। मुझे ज़बान ते हरदम ज़िक्र अली अलिया। वफा जो बंजर बदन ते सदाई रुगो पत्थरन जी बारिश रहिया या अवां जी नवास रहिया। ज़मानो ज़फ़न के गुलदार चए तो या संगमरमर जी सास रहिया या अवां जी नवास रहिया। न बादल तरसिया न की फूल गरसिया घटियूं हमेशा गुज़ार रहन जूं। असांजे बदन जे ज़ख़्मन के छुएयूं हवाऊं हमेशा परेशान रहन जूं। असांजो त मुख़्तर के जोगी जी बगरी जा हरपल उञारी जा हलपल ॾुखारी वॾी आसमां सां विकामी रही आहे। असांजे त नसीबनि जा उॾड़ल टोपल सदन खां ईअं ई सड़ाल अचनि पिया। या सिंध साॻी उहो सूर साॻी उहे दस्त कातिल मंदूर साॻी असां खां पुछी तो उहो हद साॻी जॾहिं बि धरती जी मथे दांह कई आहे असां मथे खां मथे बांह कई आहे। आशिकनि जी महफ़िल उन करे उथियासीं असीं रंजूरियूं तोकूं पाए रक़्स रहियासीं। हुसन जी हवान रोकियो असांखे उन्हनि जी अदान रोकियो असांखे कॾहिं भांकर के कोमल जे बान रोकियो असांखे। लड़ियासीं त लश्कर दा लड़ंदा रहियासीं मिलियासीं त पंहिंजी मिटी में मिलियासीं। न ला जॾहिं बि लाल थी बदन वियो आहे असां पंहिंजो पातो कफ़न आहे। असां खां पुछी तो अड़े ओ ज़माना असांजी मोहबत असांजी इबाबत असांजी रियासत ॿुधी जे ॿधी सघे थो। सॼी सिंध सजदे जे लाइक़ रही आहे। वञी तूं फतह ऐं फ्रेशन खे चए हर प्रोग्राम जो मतलब तमाशो नहीं। हर प्रोग्राम हंगामे जी सूरत में नाहे पेश कबो। वक्त ऐं हालात भले कहिड़ा बि पंहिंजी सिंध हमेशा तव्हांजे लाइ मालूमाती वीडियो खणी ईंदी आहे। पोइ उहे प्रोग्राम अॼु जे शाइर जी सूरत में हुजनि या खणी प्रोग्राम नई टई जी सूरत में हुजनि। वसंदी वसंदी वहाण वहाण जी दां आला ऐवाननि ताईं सिर्फ़ ऐं सिर्फ़ पंहिंजी सिंध पहुचाईंदी आहे।
लोक गीत हुजनि या सिंधी कहाणियूं हुजनि, फ़क़ति पंहिंजी सिंध तव्हांजे लाइ खणी ईंदी आहे खोड़ सारा प्रोग्राम। यकीनन तव्हां सभिनी लाइ त पोइ ॾिसण न विसारींदा, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजी सिंध ते।